पाशदा ही पैगाम तोखे पहुंचाइण और तोखे गुज़ारिश कर त ही पैगाम अञा अॻिते तूं खणी वे। असां निशानो बनल आहियूं। ज़रदारीअ पहिरियों कारनामो जेको अंजाम ॾिनो मूंखे जेल में विधो। कहिड़ियूं अज़ाबां ढगियूं ॿधियूं, कहिड़ी हुनजी कुकड़ चोराई। चोर खे मां चोर थो चवां, फोरूअ खे मां फोर थो चवां, गद्दार खे मां गद्दार थो चवां, धरतीअ जे दुश्मन खे मां हाकू का बेटा, हाकू का बेटा, डाकू का बेटा, हाकू का बेटा, गोरों का पुजारी, अब जल्द मरेगा, अब जल्द मरेगा। इहो पैगाम आहे मुंहिंजा दोस्त सिंधी जाग सिंध बचा। काॾे वेंदे पोइ जे हीअ धरती पेरनि हेठों निकिरी वई त पोइ छा ॿिए कंहिं मुल्क में वञी तूं पाण पनाहगीर बणिबी? पोइ पाण पनाहगीर बणिणो पवंदुई ॿिए कंहिं मुल्क में, न त इहे विचीअ में घोघो विठी जानवरनि वांगुरु तोखे हिते हलाईंदा। सॼी सिंध जो हाल उहो थींदो जेको कराची ऐं हैदराबाद जो हाल थियल आहे। वोट न खपे तव्हांजो, कुझु न खपे असांखे अहिड़ियूं वज़रातूं, भाॼाइप वारियूं वज़रातूं, ग़ज़ारी वज़रात खे थुक हणंदा। टे दफ़ा मुशर्रफ मूंखे चयो अच तूं जेको चए तोखे ॾियो। पाण चई प्राइम मिनिस्टर शौकत अज़ीज़ चयो, चौधरी शुजात हुसैन ऐं मुशाहिद मुस्लिम लीग जा सरबराह उहे मां वटि लंघे आया त तूं अच, जे तूं नथो अचे असांखे अमीर बख़्श जी बाह ॾे। मां चयोमांसि बाबा शींहुं रब न चरंदो। असां धरतीअ जा सिपाही आहियूं, असां बुखिया नंगा कोन आहियूं। असां वटि गुंदियूं अन जूं भरियूं पयूं। वॾनि जे पघर मां वञा तुई वेठा खाऊं था। तव्हां गड़ी खेरे वारा वाक़ुफ़ आहियो। हिते रुगो हिन इलाइक़े में भुटे ख़ानदान 40,000 एकड़ ज़मीन सरेंडर करे छॾी आहे। तो अन जूं गुंदियूं भरियल आहिनि असां वटि। असां बुखिया नंगा न आहियूं, न को हराम खोर आहियूं। सियासत रुगो इन करे था कयूं जो धरती आज़ाब में आहे, धरती सूरनि में आहे, उनजी को वार करण वारो कोन्हे। न त को सियासत ते असांजो गुज़र सफ़र कोन्हे। असां घर वेठा हुजूं, अञा शौक़ु शिकार कयो, विलायतनि जा वेठा चकर हणो, कहिड़ी परवाह असांखे। पर न निमक खाधो त थिए हिन धरतीअ जो। हिन उमिरि में बि पंहिंजे सिर इहो अज़म आहे त हिन धरतीअ जा हक़ वसूल कंदा। हिन पुठीअ उघाड़े के बोस्कीअ जी कमीज़ पाराए, बोस्कीअ जो पटको ॿधाइबो, पेरनि उघाड़े के सीम जी जुती पाराए चीकटनि पंहिंजी तहरीक कई आहे। पंहिंजी तहरीक वोटनि हराम खोरीअ वारो वज़रात न हुअण मेंबरनि जी कोन्हे। तंहिंजे करे इहो पैगाम आहे त असां वटि प्रोग्राम आहे मुकमल। अॼुकल्ह घणो करे इहो सुवाल पुछंदा आहिनि त हालतूं एॾियूं बिगड़ी वयूं आहिनि, एॾो माशरो, हुकुमरानी, कामोराशाही एॾो ख़राब, करप्ट, बेकार थी वई आहे जो केरु अचे हिनखे सुधारे। असां सां परे थी बीहे, असां सां सुधारे ॾेखारियूं, असां सां सुधारे ॾेखारियूं। असां वटि मुकमल प्रोग्राम आहे, मुकमल प्रोग्राम आहे। न सिर्फ़ु सिंध में ख़ुशियूं वापसि आणण जो, ख़ुशहाली वापसि आणण जी, पर सॼे मुल्क खे बचाइण। मुल्क टुटे थो हाणे, अॻु मुल्क टुटी वियो आहे, बाक़ी जेको अधु मुल्क हुयो उहो फुटे शहीद बचायो, न त उहो बि वञे पियो। हाणे वरी उन खां पोइ जेके हुकुमरान आया उन मुल्क खे तोड़ण जी राह ते अची हिते बीहारियो जो बलोचिस्तान वारा चई छॾियो असां पाकिस्तान जो हिसो न आहियूं, परे थी वञो। असां सरहद में जीअं मां ॿुधायो त जंग थी हले, उते फ़ौज ई फ़ौज हूंदी, न त उतां जा रहवासी जेके आहिनि उहे पंहिंजे इलाइक़े जा पाण काबिज़ थी वेंदा। पंजाब वॾी कुवत आहे, पंजाब मर्कज़ खे ॿियनि खे कंहिंखे कोन थो मञे, पंहिंजी हुकूमत अथनि, पंहिंजे मर्ज़ीअ ते था हलनि। सिंध जो ॿुधायो मां त अधु सिंध जेका खसिजी वई आहे, बाक़ी सिंध जेका आहे सा चोरनि फोरनि, रुश्वत खोरनि ऐं बदनियत बेकार माण्हुनि जे हथ में आहे। हाणे पाकिस्तान जो बाक़ी छा रहियो? ज़रदारीअ जी मजाल आहे जो हिनखे ठीकु करे सघे?
इनखे वाट मिलंदी त भॼंदो हुयो, अहिड़े हथ मां थो अचे जो भॼंदो हुयो। हिन जे बस जी ॻाल्हि कोन्हे, हिन में उहा क़ाबिलियत एलियत आहे ई कोन। हे यूनियन काउंसिल जो माण्हू हे कीअं थो मुल्क खे बचाए, पर असां वटि आहे मुकमिल प्रोग्राम आहे मुल्क खे बचाइण जो, मुकमिल प्रोग्राम आहे सिंध जे तहफ़ुज़ करण जो, उहो आहे कॉन्फेडरेशन निज़ाम। तारीख़ हिन ॻाल्हि जी शायदि आहे, दुनिया जी सूरत हाल हिन ॻाल्हि जी शायदि आहे त जिते घण क़ौमी मुल्क हूंदो आहे, जीअं हे घण क़ौमी मुल्क आहे, जीअं बंगाली बेज़ार थी अलॻि थी विया, बाक़ी बि बेज़ार थी अलॻि राज़ पहुता आहिनि, उन्हनि खे पंहिंजा हक़ ॾियो। हे इस्लामाबाद जी बादशाही इहा त अयूब ख़ान ठाही, इहा त पाकिस्तान जे तसवुर में आहे ई कोन। पाकिस्तान ठाहिण वारनि इहो वाइदो कयो त जेके क़ौमूं पंहिंजी धरतीअ समेत गॾु थी अचे मुल्क ठाहींदियूं, उहे पंहिंजनि इलाइक़नि में ख़ुदि इख़्तियार मुक़तदर हूंदियूं, पंहिंजा इलाइक़ा पाण संभालींदियूं, को उन्हनि में मुदाख़लत न कंदो। हे वफ़ाक़ी निज़ाम लुटफुर वारो इहो त पाकिस्तान ठहण खां पोइ ज़बरदस्तीअ लागू कयो वियो। असां था चऊं त उहो निज़ाम आणियो जंहिं निज़ाम जे वाइदे ते मुल्क ठाहियो था। हिते क़ौमुनि खे पंहिंजा हक़ ॾियो, हर को पंहिंजी पैदा खाए, हर को जेको कमाए सो खाए, हर को पंहिंजे इलाइक़े में वधे वसे। हुकुमरानी जेका आहे साहिब इस्लामाबाद जी न, इहा गैर फितरी, इहो अंग्रेज़नि जे नक्शे क़दम ते हलण वारी ॻाल्हि आहे। हिते जेका हुकुमरानी आहे सा पिशावर जी हुजे, लाहौर जी हुजे, कोयटा जी हुजे ऐं कराचीअ जी हुजे, हर का हुकूमत पंहिंजे हुकुमरानी, ॿियो कुझु कोन खपे। तव्हां साथ ॾियो त हिन मुल्क में सही निज़ाम लागू कयूं, हिन मुल्क में ख़ुशियूं बहाल कयूं, हिन मुल्क में ख़ुशहाली आणियूं, हिन मुल्क में जेके बुराइनि जे ॼार में मुल्क पातल आहे उहे बुरायूं दूर कयूं। ऐं हिकु दुनिया केॾी तरक़ी करे वई आहे यार, चंड खां बि परते टुटी विया आहिनि। तव्हां मूंखे जेकॾहिं ॿिए पासे कोन विया आहिनि त दुबईअ ताईं त ज़रूरु वञी वेंदा। उते हिकिड़ो समुंड में हिकिड़ो वारीअ जो ॿेट आहे जंहिंजे पीअण जो पाणी बि कोन्हे। अॼुकल्ह उहे चंड सां ॻाल्हियूं था, जन्नत बनाए छॾी अथऊं पंहिंजे लाइ, जेके ॾिसी आया आहिनि या टीवीअ ते ॾिसंदो उहे ॿुधाईंदा। हीअ धरती त मालामाल आहे, हीअ धरती सोनी आहे। असां वटि खुराक, खाद खुराक पंहिंजे ज़रूरत खां वधीक आहे। असां वटि कोयलो आहे, असां वटि तेल आहे, असां वटि माहीगीरी आहे, असां वटि जंगलात आहिनि, असां वटि पाणी न खुट आहे। असां हीअ धरती त इहे तरक़ी याफ़्ता हुजे, इहे दुनिया जे चोटीअ जा मुल्क आहिनि, पर खसे खपड़ी खाई था वञनि। असां उहे पुठियां आहियूं। इहो सभु कुझु ख़तमु करण जे लाइ असां मैदान में निकिता आहियूं। ऐं सिंध खे पंहिंजा हक़, ॿियनि खे बि बलोचनि खे, पंजाबियुनि खे, पठाणनि खे बि पंहिंजा हक़ वठण जे लाइ असां तयारु। हर को पंहिंजे घर जो मालिक पाण। सिंध असांजे हवाले कयो, भाड़ियनि जे चंबे मां सिंध खे कढो, चोरनि ऐं ठगनि ऐं कातिलनि जे चंबे मां सिंध खे कढो। सिंध जे हद ॾोकनि, वफ़ादारनि ऐं निमक हलालनि जे हवाले इहा धरती कयो। इहो फ़ैसिलो तव्हांखे कयो, इहो फ़ैसिलो तव्हांखे करिणो आहे। जे वरी बि उन वाकिरे में वेही वियो, वरी बि उन्हनि जो साथ ॾिनो जिन बार बार तोखे धोखो ॾिनो आहे, बचनि विकिणण ते मजबूर कयो आहे, त पोइ साईं तव्हांजी मर्ज़ी। पर जे सॼणनि जो साथ ॾिनो आहे त उहो बोस्कीअ जो पटको ऐं सीम जी जुती इन खां घटि कंहिंखे पेर में ॾिठई त मुंहिंजी चीज तुंहिंजा हथ। इहो कथा वाइदो आहे।